ओ हड़वा में हरदी लगाई मजनुए के दूल्हा बनाई जी। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश बेदर्दी और आज बहुत प्यारा देवी गीत आप सब खातिर लेके आयल बानी। मजनुए के दूल्हा बनाई जी पवन सिंह गौलर लहन बोल बम वाला गाना, वही धुन पर हम लेके आयल बानी और आप सबके सुनावे जा रहल बानी मुखड़ा कि अर्जी लगाई माई तू है बोलाई, यह एगो श्रद्धा बाया के पुराई। हो अर्जी लगाई माई तू है बोलाई, यह एगो श्रद्धा बाया के पुराई। आ रोज हम असरा लगाई जी, बघवा पहो बघवा प चढ़ी के आई माई न रउआ देरी लगाई जी। अब बघवा प चढ़ी के आई माई न रउआ देरी लगाई जी। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहल बानी। लाले लाले चुनरी हम जाके ले आईनी, घीव के दियरी माई जरईनी। हो लाले लाले चुनरी हम जाके ले आईनी, घीवक दियरी माई जरईनी। रउए से नहिया लगाई जी, बघवा पहो बघवा प चढ़ी के आई माई न रउआ देरी लगाई जी। बघवा प चढ़ी के आई माई न रउआ देरी लगाई जी। तो आप सबके बताओ तनी, जहाँ लेडीज़ के गावे के बा वहाँ लिखा गईल बा जी लेडीज़ के कौन शब्द गावे के बा, और जहाँ लड़का के गावे के बा उ शब्द जौन लड़का गावे के बा वो लिखा गईल बा जी कौन लेडीज़ के ह कौन जेंट्स के ह। जौन स्क्रीन पर हमनी के लगाओ तनी स्क्रीन पर ओइमे लिखल रही पाना में कि हई लड़का गावे के बा हई लड़की के गावे के बा। और लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर कॉल कर सकतनी। हमारा नंबर बा 99 345 29 9 12 और व्हाट्सएप पर हम भेज देम। आप सब लास्ट अंतरा जे कलाकार गावे चाहता तो हमसे संपर्क कर सकता, और नया म्यूजिक जे बनवावे चाहता वो भी हमसे संपर्क कर सकता। जे गाना रिकॉर्डिंग करावे चाहता वो भी संपर्क कर सकता। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर बाजार गोपालगंज बिहार। तो इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, दबा के शेयर करी। और जे भी कलाकार पर्सनली में अपन गाना लिखावे चाहता हमरा से तो ओकरा के पर्सनली में गाना लिखे खातिर पैसा लगेला। तो पर्सनली में जौन गाना लिखाला एकरो से बेहतरीन और ब्रांड गाना लिखाला तो बनल रही चैनल पर। नमस्ते प्रणाम।